भाई, भाभी। ओहो, आ गए। आ गई संतोष। हाँ भाई, ठीक सै? तो ठीक है जी। हाँ, बिल्कुल ठीक ठाक। और बैठो। ठीक सै के? जमा ठीक ठाक। ले, ये बिट्टू ले जा। राम राम जी। राम राम जी, राम राम। आ जा। और ठीक ठाक पहुंच गए? हाँ जी, बिल्कुल बढ़िया। अपनी सुनाओ, क्या कर रहे हो आप? बढ़िया जी, बस हो जाए टाइम पास अपने भी काम का तो। और घर परिवार सब ठीक ठाक है? हाँ, घर परिवार में सब ठीक है। और फसलबाड़ी कैसी है आपकी? ठीक है जी, फसलबाड़ी तो। सुणे के, पाणी तो ल्या। ले आई। पाणी दे दीजिए पहले। ले जी। और जी, घर परिवार राजी? हाँ जी, बिल्कुल ठीक ठाक है। अपनी सुनाओ। बढ़िया जी, मौज हो रही है। चलो ठीक। चा चू बना दे। बनाऊँ पाणी और चाहण लग गया तो। बस जी, धन्यवाद। और? और ड्यूटी डाटी किसी चल रही आपकी? ड्यूटी तो चलगी जो चलनी थी, अब तो रिटायरमेंट आ गई। अच्छा। चलो, बढ़िया है तो फिर। अब तो आप लोगों के साथ मिलके यहाँ खेती बाड़ी ही करेंगे। बढ़िया जी, खेती बाड़ी में भी तो बहुत अच्छी बात है। देखेंगे कि आप लोगों ने क्या कमाया अब तक। चलो, आप भी देखो, इतना साल तो देश की सेवा करी, बहुत अच्छी बात है। ये तो ऊपर वाले की मर्जी है। बढ़िया जी। किसी को मौका मिल जाता है, किसी को नहीं मिलता। किस्मत का खेल होता है फौज साहब। हाँ, ये तो है। और सुनाओ दीदी। मेरी तो बढ़िया है, तेरी सुणा दे, तू ठीक सै ना? जमा ठीक ठाक सूं, तेरी सुना। एक बात बता मन्नै। हाँ। मेरे तै तो के बेरा कोनी आया गया नै, तेरा नणदोई उरै था कोनी, अकेली मैं क्यूकर आऊँ थी, हैं? अर तम भी न्यू कोनी भई बाई कनै जा आवां, एक बारी चक्कर तो लगा ल्यां। के करां, कोनी टेम सा लाग्या नै आण नै। थानै टाइम क्यां तै लाग्या? घर तो कई बार लेके जाके आवांगे, जाके आवांगे, फिर टेम ए कोनी लाग्या नै, लिकड़्या ही कोनी गया घर तै। रहण दो तम, निकळ्या कोनी गया। वैसे मैं भी काफी टाइम बाद में आई हूँ, घर तो ठीक के बणा लिया तमनै। के बतावां दीदी थमनै, थारे भाई नै 2 किल्ले गहणे धर राखे हैं। गहणे धर राखे हैं? अर मेरे तै बताए भी कोनी, कै रुपये में धर राखे न्यू? 1 लाख में धर राखे। के बतावां थे थारे तै, मखा क्यां खातर बिना काम चिंता करवाई। हम भाई चिंता करवाई। हाँ भाई। और बता भाई, ठीक सै? हाँ, ठीक सूं, तेरी सुणा दे। बढ़िया भाई। तन्नै ये किल्ले गहणे धर दिए अर मेरे तै बताए भी कोनी, हैं? भाई बस नहीं कोई बताई, छाया बणाई जी धरणा पड़ गया ये तो। छाया बणाई जी धरणा पड़ गया, मरगी थी के मैं? जीऊँ थी इब्बे तो। कम से कम फोन करके बता तो देंदा भई मन्नै इतने रुपयां की जरूरत है। इब सारी बात थम इन्नै किस तरह से दानो बताओ कि मैं थोड़ा बहुत हमनै भी न्यू सोचनी चाहिए कि बात तो या भी सही है संतोष। इसका मतलब तम दोनों मन्नै पराई समझो हो। ना, पराई कोनी समझां। पराई की बात कोनी ना, इसी बात कोनी। इसी ए बात है। पराई कोनी समझां नै। पराई की हो जी भाई? आपकी भाण पराई होगी, न्यू बता। कर दी तमनै पराई, पराई ना हो तम ए बता दे मन्नै। ए तो ये बता दी। ए, बता दी। ठीक सै बता दी, तो मेरी बात सुण, नाटैगा कोनी, मैं करूँ तेरे जीजे तै बात। अच्छा। ठीक है, पीसियां की मैं लेके दूँ पीसे तमनै। चलो ठीक है भाई, अपना भी किल्ला छूट जाएगा तो। और तो वे आगे देखो, पाछे देखो, वे किल्ले ही तो सैं, वे गहणे धर के छोड़ दिए तमनै, अक्कल बेरा कोनी कद आवेगी। भाई कोई बात कोनी, तू बात कर ले जीजे तै एक बार। ठीक है। मैं कर लूंगी बात, तू चिंता ना करे, बात के करणी, मैं पीसे ही दिवा दूंगी। ठीक है, वे किल्ले छुटवा ले। कोई बात कोनी। पीसे तो सोचेंगे जाणे इनका तो रोज का ये बिघन रहे हैं। हम बस सोचेंगे कि मैं चिंता वाली बात कोनी, मेरी सारी मानै। तू न्यू कर, चाय बना ले, इतने मैं बात कर लूँ तेरे जीजे तै, ठीक सै? ठीक है। ठीक सै। संतोष नै कह तो दी पीसे की, पवन जी के सोचेंगे? के सोचेगा? के इतने दिन में आया अर इनका तो पीसे आली ए रहो आगे पाछे। सोचण की बात होगी तो। ठीक सै ले, किल्ले भी तो छुटवाणे हैं। क्यां का किल्ला? किल्ला तो राख्या जी छुटवावण नै। हैं? तो बावली बात करे, किमे आणे दे, किमे आवै, किमे लाख 1.5 लाख रुपयो, वे भी तो खावै ही है। थारी तो बहुत मांडड़ खोपड़ी है। और के, रिटायर जो भी 1 लाख रुपया ले आए हुए, 1 लाख रुपया दे दे और किमे बिगड़े इसको। अच्छा, या बात थी। और के, कै साल होगे नौकरी कर दी, कै सारी कमाई खाण लग गया इसकी, आप ही किमे कोनी लगा इसका। हाँ, क्या बात है? देखो, गुस्सा में ना आइयो ना, कड़े गुस्सा करके बैठ जाओ। नहीं, गुस्से की क्या बात है? राकेश नै है ना, 2 किल्ले वहाँ जमीन के, वो गहणे धर राखे हैं अर अपणे तै बताए भी कोनी। तो फिर मैं क्या कर सकता हूँ? क्यों कोनी कर सको? और कौन करेगा? आपां नहीं करांगे तो आपां ही तो सां इनके। लाख एक रुपये की जरूरत है। लाख रुपए? कमाल करती है यार तू। मैं फौज में था, कोई बिजनेसमैन थोड़ा ही हूँ। इस बात का मन्नै बेरा है, पर भी अपणे धोरै थोड़े हैं नै, आपां नहीं देंगे तो कौन देगा, हैं? अरे बेवकूफ, ऐसे लुटाने के लिए पैसे नहीं होते हैं। यो दे देगा उल्टा, ठीक है, जमीनड़ी छुटवाणी है वा। अर यो आंदे जमीनड़ी आले पीसे आपां नै उल्टे दे देगा। लाख रुपयां की तो बात है, नू ना करो, मेरी मानदे नहीं तम ही। यार संतोष, तू मजबूर कर देती है, कहीं भी जाए वही अपना हक जमाती है। मन्नै कदे फालतू लगाण की बात कोनी करी है, ठीक है ना? अर यो दे देगा उल्टा, कदे मांगे हैं जिंदगी में, पहली बार तो मांगे हैं। चल ठीक है, जो तेरे को अच्छा लगे वो कर। ठीक है, फिर पक्की है ना, दे दोगे ना? ठीक है, कह दिया, और क्या करूँ, अंगूठे दस्तखत करवाओगे मुझसे? चल ठीक है, मैं जाके कहूँ उसनै, हैं? क्या यार, पता नहीं कैसी औरत है, जहाँ देखो वहाँ शुरू हो जाती है, अपनी है हुकूमत। और जी, किमें खट्टा पानी लेके आओ सामने? नहीं, नहीं, ऐसा कुछ नहीं है। अच्छा। और बढ़िया है साहब। तेरा काम कैसा है, फसलबाड़ी? फसलबाड़ी बढ़िया है जी, एक नंबर की। बढ़िया लग रही है? हाँ। आपका तो अभी बढ़िया हुआ है। नहीं, हमारे यहाँ इतनी फसल कहाँ है? क्यों? और क्या? और सिस्टम भी खूब हो जी, कपास भी, ईख भी, सारी चीजें। 10 किल्ला है, एक किल्ले में कम से कम 20-25 हजार की तो बचत आराम से है, 6 महीने की कम से कम। नहीं यार, ऐसे कैसे? वो राकेश तो मेरे पास रोता ही रहता है कि भाई ये हो गया, वो हो गया, पैसे भेजो। तो वो दिमाग से काम करता है गफूर साहब, बाकी फसल में तो कोई कमी कोनी। अगर 25 हजार रुपये एक किल्ला में बचा है 6 महीना का, 10 किल्ला में कितने हो गए? आइडिया लगाओ, साल के कितने हो गए? अरे, ये तो 2.5-3 लाख रुपया हो गया। नॉर्मल है कम से कम बचत के। तो फिर वो ऐसे कैसे, क्या कर रहे हैं वो? वो तो आप सोचो किस तरह करना है, देख लो तो सीधी सी बात पड़ी है, आपने दिखण लाग रही है। नहीं, ऐसा तो कुछ नहीं है, संतोष भी घर पे रहती है। संतोष की है हमारी, संतोष तो भोली है, सब दिन काम को धंधे लगे, आप ड्यूटी पे हो, वो घर का काम कर सकती है। कमाल हो गया भाई ये तो। आपकी मम्मी के पास चाबी होगी। हाँ, घर में तो बड़े वही है, फिर और कौन करेगा? तो आप ड्यूटी पे हो, तो आपको क्या पता घर का? नहीं, ऐसा कुछ नहीं है, मैं जाके देखता हूँ अभी। तो आप देख लियो। अब जाऊँगा तो देखेंगे ना। चलो देख लियो आप, बूझ लियो घर का। मगर ऐसा क्यों है कि बार बार यही कहते रहते हैं कि पैसे नहीं है, पैसे नहीं है, पैसे भेजो? घर में छोटे छोटा कोई काम होता है तो मेरे पास कॉल करते हैं कि भाई पैसे भेजो। मम्मी यही बोलती है कि बेटा पैसे भेज। इसका मतलब वो मेरे को बेवकूफ़ बना रहे हैं। इस हिसाब से ये हो सकता है। ये तो बहुत गलत कर रहे हैं वो लोग। गलत तो है फिर, ये तो आप खुद देख लो, गलत में क्या कमी रह गई? इतनी फसल है, इतनी इनकम है। रोटी खा लो। चलो। चलो। खाने दे दो पहले। माए। हाँ बेटी। जीजी ने कै दिन हो गए गई ने, मेरा तो जी ए ना लाग रहा। फोन कर ले, बुला ले ना तू। ए जी तो देखी बरती जा, तेरी जीजी का तो वो पीहर सै, उस तेरे जेठ का रे, वो देखन छोरियां ढाल कुकर जाके बैठ गया, उड़े तो सासरा सै, जमाई तो घंटा 2 घंटा अच्छे लाग्या करे सै, घणा डटे, एक रात डट गया। एक का टेम बुरा मांडे मिल्या कर बेटी, पाछे तो आलू उबाल उबाल खुआऊंगी उसने। माँ क्यों मजाक करे है, जेठ जी इसे कोनी, ठीक, सब हाथां पर राखे उनने। बेटी, कदर होया करे सै, एक तो बुलाओ कोई जिब जा उसकी, बिना बुलाए जाणी कदर नहीं होया करे सै। आगी समझ में? और वो उनका 3-3 4-4 महीने वो हुए ना काम काम करके नाक में दम कर देगा उनका सारया का। ए माँ, ठीक सै, बुला राख्या था जद तो गया है, न्यू थोड़ी ना गया है। और खूब दाऊ सेवा पाणी कर देंगे, जदे रुक रहा है ना तो कौन रुका है इतने दिन? जो 4 दिन और डट गया ना तो उसकी सासू गोबर का तासला दे देगी उसका हाथ में, ले बेटा गोबर गेर, बहुत रह लिया तू। ए माँ, तू तो इस ढाल बोला जणु जेठ जी उरे सुनते हो कान लगा के। जेठ जी तो बेबे इब अपनी मस्ती में आओगा, कद वो अगले नू नहीं कह देंगे कि जा थारा घर नहीं, बे हमारा पैंडा छोड़ दियो जी, वो आओगा वो। चल माँ, मैं कह दूंगी थारा बेटा ते फोन करके पूछ लेंगे कद आवेंगे। ठीक सै बेटी, तू तो अपना किमे काम कर ले, आवेंगे जी वो, आवेंगे वो तो। माँ देखिए कितने मकोड़े आ रहे हैं, और सारे चिड़चिड़िए चिड़ी आ रही है, सब सारे बाजरे खा गए, देख ले सारी सिरटी खाली कर दी। ए बेटी, ये भी हांडी जाएंगे, खा लेंगे इनका रळ्या सो। ये भी धरती पर बेचारे आए सैं। ठीक सै माँ, तू के खाओगी बता, के बनाऊं? ए मन्ने तो माड़ा हलवा बना के दे दिए नरम नरम, मसूडे सिक जाएंगे। हाँ, जब जेठ जी आए जब तो कोनी कही हलवा बना, जब तो नू बोली खीर बना दिए बस। चलो, इब तो वो तो सैं कोनी, आपां ए दोनों सासू बहू सां, एक वो मेरा बावलिया सै, खा लेंगे माड़ा गरम गरम। कित सै वो तेरा बावलिया, बुला ले उन्हें भी, मैं हलवा बनाऊं हूँ। हाँ, बुलाऊं सूं, वो बेबे पलाट कानी गया होगा, नीम न्याम खोदण की कहा था। ठीक सै माँ, फोन कर ले, बुला ले। हाँ, करांगे, तेरा जमाए जी ना लाग रहा। ये बात आपके घर न जाके मातरी होगी पूरी, पीहर में तो भाई छोरी मगन हो जाया कर जाके, उनका सासरे याद ना हो फिर। अरे वो उड़े जा री सै, और रंग चढ़ जाएगा। के बाकड़ हो? वा तेरली भाभी, किमे और रंग चढ़ जाएगा। रंग चढ़ जाएगा? और? ये तो जुल्म हो जाएगा, वा तो और काली हो जाएगी। वा अंधेरा में भी खड़ी ना दिखेगी, बिजली चली गई तो टोहणी पड़ेगी दीवाले की। मुश्किल हो जाएगी। के करां इब? आओगी जी, वो आओगी। चलो, आज तो आने ही चाहिए वे, 3-4 दिन हो गए आज। आ जाएंगे, जा तू खा ले रोटी राटी। रोटी तो खा लेंगे, नीम आला भी हो गया। हो गया के? हाँ, नीम तो भरी गई। ठीक हो बस गया। उसकी बाउंड्री रह रही है, वो और करवा देंगे। ठीक सै बेटा, करवा दिए। ठीक। इतना वो भी आ जाएंगे। वो पीसे मांगे थे। अच्छा, पीसे मांगे थे तो ये फौजी आ जा, वो आज आ जाएगा। हैं, फिर कढ़वा के दे देगा। बेरा ना, वो कल भी गए थे, मैं तो बहाने बना दिए थे। मैं कहा, वो फौजी आओगा हमारा, आज शाम ते दिवा देंगे। ये वो फौजी सासरे म्हारा मंड गया। कई दिन में आया था ना। हाँ। तो चले भी सासू तो गए। सारे के कान खा लेगा, कहाँ वहाँ, कहाँ वहाँ करके न वो। आप पे ताड़ देंगे। चलो। ये इधर उधर ये करेगा ना, जी वापस छक लेंगे इससे। ठीक सै माँ, हैं? ठीक सै, रोटी राटी खा ले, कर लिया आराम। ठीक सै, आ जाए, कर देंगे पीसा आला हिसाब किताब भी मिस्त्री का। और बेचारा नीम भर के आया सै, सारा दिन काम कस्सी चलाई सै, हार गया होगा। ले। भाई। हाँ भाई। वो मिस्त्री के पीसे देने थे। क्या यार, तुम लोगों में बिल्कुल भी तमीज नहीं है क्या? बाहर से बंदा आया, उसको आराम तो करने दो कुछ। संतोष, संभाल इनको यार। भाभी। राकेश, एक बात बता मन्ने, वो छो में नहीं आओगा तो और के करेगा? इब तो आके खड़े रहे, हाँ, पानी भी पूछा कोई, 10-15 मिनट हो जाए भी आराम कर ले, के करा बताओ? और बात सुन, नहीं देता पैसे, क्या कर लेगा तू मेरा? कर सकता है कुछ? बात करते हैं। नहीं, कर दिया ना तमने छो में, इब कुकर समझाऊंगी मैं उसने। तो भाभी, मिस्त्री पीछे पड़ रहे हैं, मैं खुद खातर थोड़ी मांगण लग रहा हूँ। खुद खातर तो कोन मांगे, हम गेली लिए तो कोन बैठे थे पीसे, या किते भाग गए थे, आंदे तो सिर पे चढ़ गए। बेटा उरे आजा, आजा, इनके तो सिर कोनी, इनके तो चंदाबास के चौतरे हो रहे हैं, इनका चौतरे बैठ गए हैं, बोलण का भी लक्षण कोनी है छोरन। बोलण का के लक्षण हो, नू बताओ मन्ने आप, हैं? तो आंदे तो सिर पे चढ़ गए उसका, गोज में घाल रहे पीसे वो। इसने के बुरा कर दिया? गधे की ढाल तोड़ू सारा दिन काम करे सै, मिस्त्री मजदूर तो इससे जाने पीसे मांगे, चक्कर काटना है। तो माँ, यो भी बेला कोन बैठा था, इसकी कमाई पर घर चाले था, ठीक है? अरे हम ये ठाली बैठे सां। अच्छा, यो काम करा है, ये दो किलड़े संभाल लिया तो तमने वे दिख गए। अरे यो कई सालां में घर ना पड़ा, वो कोन दिखदा तमने? 500 रुपया चाहिए, 1000 चाहिए, 10,000 चाहिए, जो तो मिनट में कह दो हो। तो घणी कोनी बोल रहा है। बोलो के हो, तम बातें ऐसी करो हो। करड़ा काम हो गया। आ रखिए छो में, बस तमने पीसे सिवा कोई काम में कोनी। भाई, ये तो किमे फूल की आ रही है, के बात है? ये घर चालण के काम तो कोनी। माँ, इब के करूँ मैं, नू बता मन्ने। करेगा के बेटा, घबराओ ना, सारे काम होंगे। पीसे तो दे ही सरेगा, प्लाट तो इन्हीं का सै। फिर कोई बात ना, हमने नाम ले लिया। कोई बात ना, आप चिंता क्यों करो हो? जेठ जी छो में आ रहे होंगे, गर्मी हो रही है, दे देंगे, इतनी चिंता क्यों करो हो? ये बताओ, आए तो सैं घर में। देण के काम सैं ये, आंख देखी सी बदल रहे हैं। गलती मेरी थी माँ, मन्ने देख्या कोनी भाई ब्याह है और आंधी मैं उसके पीछे पड़ गया, मन्ने पीसे मांगने नहीं थे। वाह रे मेरा भोला बावला, रे मेरा बावलिया। गलती भी तेरी ही थी, हैं, और कमाओ भी तू है, बावला होया, यो तेरा जी बे तो फायदा ठा रहा सै, यो सै छाकटा। बस माँ, ठीक सै, कोई ना। कोई ना। इसका भोलापन का फायदा ठा रख्या सै बेटी। कितना धंधा करी जा सवेरा ना सारा दिन। जा बेटी, उस बावलिए ने डांट, वो रोंदा पाओगा, उसका ही शायद जी सै, कि वो किसे का ना तो बुरा करे, ना वो अच्छे शब्द कहे किसे ने, और फिर उसको उठे भी कोनी। ठीक सै माँ, मैं देखूँ सूं। कितने अरमान हो सैं माँ बाप के, था सीना चौड़ा हो जा सै, छोटी मोटी नौकरी भी मिल जा सै तो किसी को माँ का लाल ना। और मेरे न तो फौज की मिली सै, मेरी तो खुशी का ठिकाना है कोनी। और आज बेटे ने देखो बात कह दी, सुनी कोन जाए ये बात। कर भी के इसका के चारा, कुण सुणनिया। यो बावलिया सै, इसकै आगे किमे रोई जा बेचारा, यो रोण लाग जा सै याडी। सुनो के, इतना बुरा क्यों मान गया आप जेठ जी के बातां का? कह दी होगी छो छो में, इबे ही आए थे गर्मी में, के बात होगी तो इसमें रोण की के बात सै? यार, मन्नै के बुरा करया था? देखिए। दिखै है मन्नै, मैं कहन तो लाग रही थी माँ कै आगे। अक कै दिन हो गया आपनै प्लाट, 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 प्लाट करते करते। बस इतनी कसर सै, अक म्हारै धोरै खुद के रपिये कोनी। तो मैं तो भाई खातर करण लग रहा था, उस्से का प्लाट था, हैं? और उस्से वो कितने दिन हो गए मन्नै झाड़ काटते नै। कोई बात ना। अचानक मैं 1 मिनट में इसी कोई बात ना, न्यू ना करो, हैं? छो में कह दी, अर मैं जीजी तै कहूंगी, जीजी है ना, जेठ जी नै समझावैगी अर मान लेंगे वे आपकी बात। रो ना, न्यू ना करो, मेरा भी जी काचा हुआ आपनै देख के। मन्नै कदे आप तै रोता नहीं देख्या, आज पहली बार देख्या है कि आप रोण लाग रहे हो। मैं रोंदा कोनी, लेकिन आज मेरे भाई नै मैं एकला कर दिया, नहीं तो मैं न्यू सोचूं था कि हम एक रे 11 हाँ। आज मैं समझूं हूँ, आपनै आज पिताजी की याद आगी। अर जेठ जी पिताजी की जगह है सैं आपकी जिंदगी में, मैं समझूं हूँ, मैं सारी समझूं हूँ। बस वो आपणे तै दूर रहे हैं ना, बस थोड़ा लगाव कम हो गया। रिश्ता तो वो ही सै ना, अर वो रिश्ता आपां नै समझाणा पड़ेगा उन तै। इब न्यू ना करो। चल ठीक है, माँ नै संभाल तू। माँ तो ठीक सै, पहलां आप खड़े हो, चलो भीतर चलो, उरे ना बैठो। चल माँ। आ जियो, मैं बाट देखूं। ठीक। जीजी। के है? मन्नै आप तै एक बात करणी थी। हाँ, बोल। जीजी, आपका देवर रोण लाग रहा है, जेठ जी की बात चुभ गई उनकै। आप जेठ जी नै समझाओ ना थोड़ा सा। तो मैं के करूँ, रोवै है तो अपनी किस्मत नै रोवै है, पढ़ लेंदा उस टाइम। जीजी, पढ़ाई की तो बात है कोनी, काम में तो करणा है। जेठ जी नौकरी करै हैं अर वे खेत क्यार का करै, बस फर्क यो ही सै। फिर उसनै दिखा कोनी था, आंदे ही ले घर में बड़या कोनी, पाणी का गिलास पिया कोनी, न्यू तो नहीं भी पहलां पाणी की पूछ लूं, पीसे दे दे उसनै, बताओ। फिर जीजी, कोई बात ना, गलती होगी, म्हारे में जितनी अक्कल थी उतनी हमनै बरत ली। आगे तै कोनी टोकांगे, किते तै आओगे ना, जद ना टोकांगे रुपया धेली की। पर इब न्यू सै, जेठ जी खातर तो प्लाट खरीद्या था, अर जेठ जी पै आस थी, अर वे मुंह फेर के बैठ जांगे, तो उनकी बेइज्जती कोनी हो जांगी? वे क्यूकर रुपये देंगे इसके? इज्जत की बात सै के उसकी इज्जत है? आज के टाइम में जिसके धोरै पीसे हैं ना, उसकी इज्जत है, और उसकै कोनी, उड़ै इज्जत के झंडे गाड़ राखे ना उसनै। जीजी, जाके देख क्यूकर बैठा रोण लाग रहा है। मन्नै पहली बार उनकै आँखां में आंसू देखे हैं ना, मन्नै आज ताईं कदे रोंदा नहीं देख्या था वो। रोएगा इब तो, जब थोड़ा घर बैठा बैठा भाई के पीसां पे ऐश करे था, इब वो घर नै आ गया, तो जिसकै नू होगी के ले पीसे किस तरीके तै लेऊं। मैं तो बोली थी, मन्नै तो बुलाए राख दे तमी, 100 का खर्चा होंदा, उड़ै नू कहंदे 500 लाग गए, 500 लाग दे, उड़ै 1000 बतांदे। पर इब वो आप आ गया ना, तो मन्नै तो सारी समझा दी उसनै। इतनी भोली भी कोनी जो समझाण के बाद भी मैं थारे तै पीसे लुटाए राखूं रै। ठीक सै ना, इब मेरे तै घणा ना जबान ना लड़ावै, काम कर अपणा जाके। जीजी, झूठ थोड़ी ना बोलां हाँ, 100-50 की बात थोड़ी ना, प्लाट खरीद राख्या है, कागज से देख लेगा जेठ जी, जब तो मानोगे। रोणा तो यो ही है, असल बात इब बोली ना तन्नै, भी प्लाट तेरे जेठ के नाम सै, जे होंदा थारे नाम, तो तमी के नू कर दे, म्हारे पेट में पड़े रहंदे, अर आगे आगे हांडा रे। ठीक सै ना, इब तेरे तै कह दिया, परे नै हो ले, दिमाग खराब हो लिया मेरा इब। तेरे जेठ पाणी की बाट देखदा होगा। यार, प्लाट का जिक्र हो लेना, काम में कोनी कोई। आगे तो हम थारे इबी भी हांड ल्यांगे, पर जो रुपये सैं मिस्त्री के, वे तो देणे ही पड़ेंगे। यो क्यूकर देगा? जद तो मांगे था, अक रुपये दे दो, बेइज्जती ना होगी, ना वो काम रुकेगा। देखो, इब जीजी कै समझ में आओगी, जेठ जी कै समझ में आओगी। माँ। हाँ बेटी। ले, चा पी ले। बेटी, मेरा तो जमा ए जी कोनी करदा चा पीणा। यो ही हाल तेरे बेटे का है, उसनै भी क्यां की कह लो, मेरा जी ना करता, मेरा जी ना करता। उसनै भी कोनी पी सै चा। ना रोटी खाई सै, ना चा पाणी पीवै, बता मैं के करूं? जा उसकी चा लेके आ, मैं मारूं सूं रुक्का। मार ले, ले तेरी भी पकड़। धर दे, मैं बुलाऊं सूं उसनै। बावळा छोरा सै, बता क्यां की टेंशन ले सै। इसका एकदम धोखा लग गया, इब तो इतना लाडां में था रे, एकदम बदल गए। रे राकेश, ए बेटा उरै आ। राकेश, अरे बैठ बेटा। हाँ माँ। भूंडा मुंह ना रख अर ना रोण की जरूरत, आगी समझ में? ये का भी करांगे किमे न किमे, चा ले ले। मैं कड़ै रोऊं तो? तेरी आँख लाल हो रही सै, मन्नै बेरा सै, मेरे तै के छानी सै। चा का मूड कोन्या था, मैं नाटै था। पी ले, पी ले, मैं भी पी लूंगी ना, मैं भी ना पीऊंगी फिर। अर बेटा, किसे ढाल की टेंशन लेण की जरूरत कोनी, मैं बैठी सूं, मैं सब किमे संभाल दूंगी। आगी समझ में? मन्नै मिस्त्री के रुपये देणे हैं माँ। हाँ, तो मैं के करूँ? मिस्त्री लाग रहे हैं, बता, समझ में कोनी आंदा। हाँ, तू ना टेंशन ले, तेरी बेइज्जती होगी तो मेरी होगी। अब दे करूंगी इस बात। ठीक सै। तो एक बार के तो मन्नै ओळ सोळ करनी पड़ेगी पीसे की, तो कितनी करूँ मैं? कित्ते तै कर्जा ना ठावै, और वो पहले ठाए थे ना, वो भी सारे पीसे मैं दुआऊंगी। मैं तो न्यू जाणू सूं, लेकिन बात ना आप संभाल देंगे, आप कर लेंगे। इनका घमंड मैं तारूंगी पीसां का। चा पी ले। अच्छा, मांगण तै पीसे नहीं दिए, तब ये षड्यंत्र करै हैं। इन दोनों की तो देखी जा। माँ देख ले ना इनकी हाँ में हाँ मिलावै है, आपे देख ल्यूंगी। पर माँ या कोन जाण दी। वे मैं भी तो फौजी की फौजण हूँ, कोन चालण दूँ थारा ये षड्यंत्र। इब जाके बताई। पी ल्यो, माँ कहण लाग रही। रोला भी कोनी करणा। मैं आप संभाल लूंगी, मैं माँ सूं थारी। ठीक सै? आप माँ अर वो साहब है, ठीक। वो मन्नै ही पैदा करया था साहब, मेरे तै ही बण्या था साहब। इन साहबां नै भी माँ ए जामै है। फिर कोई बात ना, जब तो आए आए थे जेठ जी, के बेरा ऊँ छोह में आ रहे हों, एक बार फेर बात कर लेंगे। गाम में मैं रहूँ हूँ, ठीक है? ठीक बात भाई है। गाम में कोन रहंदा, उसनै समाज का थोड़ी बेरा है, के है समाज में, के होया करे, के कोनी होया करे। समाज की कह सै, उन्नै नू तो को बेरा ना अपणा किल्ला का सहारा किसका किल्ला सै। समझ में कोनी आंदा के करना है। चा पी लेंगे, देखा। ले राखी रे। चा पी ले बेटा तू। सर पकड़ी रही, बाज काम कर ले जा। चल हट। मैं सुलटूंगी उसनै। तुम टेंशन ना लो। एक या भी दिमाग राखै खराब मेरा। बेटा, या के करे बेचारी, या तो आप तेरे बरगी भोली बावली सै, सारी एकदम सिर पर बाजण लाग रही। आज ताई कै साल हो गए हैं, ये तो कल रिटायर होके आया सै। समझ में नहीं आंदा माँ के करना है। तै चिंता ना करे, तेरे तै एक बार कह दी मन्नै, मैं रही, सारी चिंता मैं करूंगी। व्यवहार खराब कोनी है माँ मेरा कदे भी। मैं ना इब गेट कान देखी जाऊं, कदे कोई मिस्त्री आके ना बोल पड़े। आज ये समाधान इब्बे ही करूंगी मैं, तू चा पी ले। आगी समझ में? मौसम, एक बरस में मौसम चार। हाँ, उरे बैठे बैठे मौसम मौसम करते रहियो तमी। के बात? के बात? वो नीचे देख ले, बैठे षड्यंत्र करण लाग रहे हैं तीनों। कौन? माँ। माँ? हाँ, और तेरा भाई, अर वा डिम्पल है। अरे वाह, उनसे कौन डरता है फिर? वो मन्नै नहीं बेरा, जो बात मन्नै सुनी, वो थारे तै आके बता दी मन्नै। संभाल लियो, देखियो वे के के कहवेंगे। चल, मैं भी देखता हूँ। चलो। हाँ भाई, क्या मीटिंग कर रहे हो आप लोग? भाई, किमे ना, बैठे थे। नहीं, कुछ तो जरूर चल रहा है। ना, बस बैठे बात करां थे। अरे, ऐसे छुपाने से क्या होगा? क्या सोचते हो तुम लोग कि हमें कुछ भी पता नहीं चलेगा? आप कुछ भी करते रहोगे। के बंदूक चला दी हमने, तू बोलै किस तरह सै? अरे मम्मी जी, आपसे तो बात करना ही बेवकूफ़ी है। आप ये छोटा सा है, इसको क्या क्या बहका रहे थे, मेरे को सब पता लग गया। भाई, माँ किम्मे कोनी कहती, हम तो बस वो बात करा थे उसके, वो प्लाट वाला है, बस वो उसके मजदूरां के। प्लाट वाला मजदूर है? झूठ बोला है, ये के सोचा है, बेरा कोनी, मैंने सारी सुन ली थी इनकी। के सुन लिया भाभी? हाँ, जो तम यार षड्यंत्र करण लाग रहे थे। षड्यंत्र? हाँ। जीजी, या बात आपको मेरे जचदी कोनी। थारे तो किम्मे कोनी जच्चै, पर यो सच है ना तो सच ए है। ठीक सै, चुपचाप खड़ी रे, जब बड्डे बात करण लाग रहे हैं तो बीच में ना बोले। माँ। तुम तो घणे बड्डे हो गए। ले माँ, इब इसते तो बड्डे ही सां। तुम मेरे ते बड्डे सो। अरे माँ, इनकी तो मैं बात ही छोड़ दो, आप तो बड़े हो, कम से कम आप तो ऐसी शिक्षा मत दो अपने बच्चों को। के शिक्षा दे दी मन्नै? शिक्षा दे देगी तो तुम वो डोड पाल दिए, ना होंदी है गुट्ठे तो क्या एहसान कर दिया? हर कोई पालता अपने बच्चों को। आपने कोई अलग काम किया है क्या? ये मेरे को बताओ ना। भाई, किम्मे कोनी कहती माँ मेरे ते। हम तो बस उनमें बात करा थे। अरे राकेश, छोड़ यार तू ये, क्या मासूम सा चेहरा बना लेता है, मेरे को पता है तेरे दिमाग में क्या चल रहा है। क्या चल रहा है भाई? क्या समझता है तू कि भाई को कुछ पता ही नहीं है? ये है ना, दिखण में ही भोला है, घणा चालाक सै यो। मन्ने तो भी बेरा लग गया। ना जीजी, चालाक होए तो के खेती तू फिर बीच में बोली ना। भाई राकेश, एक काम कर, पहले तो अपनी वाइफ को रोक, बीच में इंटरफेयर ना करे। चुप रह। तेरे आले की चोंच बंद कर दे ना, आई वाइफ और पाइप। अरे मम्मी जी, आपको बोलना नहीं आता तो क्यों कोशिश करते हो आप? क्या पाइप पाइप कर रहे हो? आपको पता ही नहीं। अरे वाइफ होती है। वा बोल पड़े सै थोड़ी बहुत तो के जोर आवे सै, इसकी चांच बंद कर दे ना। भाई, माँ है अपनी। तू चुप कर यार, तेरे को बार बार कहना पड़ेगा क्या? जब बोलना ना आए तो बंद करो बोलना। मेरी बात सुनो, ये नू कोन बोले, इन्हें नू पूछ लियो, माँ नू कहवे थी बोल बोल के, भाई तन्ने कोन बेरा, मैं अपना आप कर लूंगी, मैं अपना के करना है, वा बात पूछ लियो इनते। हाँ मम्मी जी, आप बताओ, क्या करना चाहते हैं? बताना यो सै, वो मिस्त्री मजदूर इस छोरे के गेल गेल हांडे सै, वो पीसे दे दे। अरे मिस्त्री और मजदूर अगर ये लेके आए तो इसी के पीछे घूमेंगे, मेरे पीछे थोड़ा घूमेंगे वो। तो प्लाट तेरे नाम सै ना, इसके पल्ले तो किम्मी कोनी बेचारे का, ये तो आडे पेड़ सै। फिर क्या हुआ, मैं अपने आप बना लूंगा, छोड़ो उसको। भाई, आपने कही थी सीधे, तो मन्ने लगाए थे उसमें। क्या लगाया था? मिस्त्री लगाए थे भाई, मजदूर लगाए थे, आपने तो कही थी मेरे ते। यार संतोष, इनसे बात कर, मेरा दिमाग खराब कर रहे हैं लोग। मैं के बात करूं, मैंने तो कही थी आप ते, आप ते समझ में तो कोनी आंदी। इन ते नू पूछो, अपना तो पीसे दिख गए इनने, जो फसल के आया करदे वो कड़े हैं? हाँ भाई, ये बात भी सही है। फसल के भाई, फसल में लाग जाया करते और घर का खर्चा चलने लग रहा है यो। कमाल करते हो यार। भाई, बिजली का बिल आने लग रहा हर तू चुप कर यार, मेरी बात सुन। जिनके घरों में जो ये क्या बोलते हैं, नौकरी नहीं है, सर्विस नहीं है, वो भी तो अपना काम चलाते हैं जमींदारी में। तो तुम्हारा क्या हुआ? तेरी नौकरी का 1 रुपया भी कोन लिया, हम नू इकट्ठे करवाया करदे कि एक दिन काम आ जाएंगे। और ये जमींदारी में इतना आया सै, इतना, कदे ट्यूबवेल खराब हो गया, कदे किम्मी खराब हो गया, कदे पानी लगाना सै, वो भी मोल लेना पड़े सै, कदे किम्मे। मम्मी जी, ये आपके बहाने और कुछ नहीं है। खर्चा बहुत लागे सै फसल में, फिर यो घर खर्चा चलना रे, थारी बंदड़िया के तीसरे दिन सूट सिमाऊं। इतना बेवकूफ मत समझो मेरे को, मेरे को सब तमीज है। भाई, मैं तो नू कहना चाहूँ कि उन मजदूरां के रुपये दे दे, क्योंकि अगर मेरे पे होंदे ना तो मैं दे देंदा। इन रुपया ने मेरा दिमाग खराब कर दिया, ठीक है? मेरे से ज्यादा बात करने की जरूरत नहीं है, और इस घर के जो हिस्सा है वो अपना करो अलग अलग। मेरी बात सुनो, या बात आपने लाख रुपया की कही, ठीक सै ना, बहुत हो ली थारी बकबक है ना, बहुत सुन ली, मैं भी परेशान होगी। रोज की कदे किम्मे, कदे किम्मे, बंटवारा कर ही दियो अब तो इसका। और ना मेरे पास इतना वक्त है, ठीक है? बंटवारा? भाई, भाई, मेरी बात सुन भाई, बंटवारा का नाम ना ले। हाथ जुड़वा ले, बंटवारा नहीं। अरे तू उधर बैठ, मेरा दिमाग खराब मत कर यार तू। के बस मैं समझाऊं ना। मैंने बोल दिया, बोल दिया। कर लेण दे, किम करा सब, लेंगे वो, ले लेण दे ना। ले लेण दे, मैं नू कोनी कहता, सारा इन्ने का है, लेकिन बंटवारा का नाम ना लो। मैं बाहर ना जाके के मुंह दिखाऊंगा माँ? तो बेटा, इनने का शर्म कोन तो तू क्यों झुका सै, कितने का जोड़ेगा इनका आगे? मेरे से ज्यादा बात मत कर तू, यहाँ बैठ जा। आप अंदर चलो, इनका तो नू ही रहेंगे ये चोंचले, मगर मचाना सुनू ही भाभी, समझा लो भाई ने। समझा रखा है, कह दी ना एक बारी, बस बंटवारा चाहिए तो बंटवारा ही होगा इस। बैठ जा, किमें होगा वो देखी जागी, ना सुक्का तू। ये आगे ऊपरली हवा में, इनका पीसा बोले सै और अपना गरीबी बोले सै। बावला बेटा, रो ना, कोई बात ना। मन्ने इनके पीसा का लोभ कोन था माँ। दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे बेटा। मन्ने शर्म आवे बाद में, के जवाब दूंगा मैं, लोग पूछेंगे, तेरा भाई न्यारा हो गया। ये तो अहंकार में टूटे सै, तन्ने शर्म आवे सै, इन्ने तो कोनी आंदी। रोण की किमे जरूरत कोनी, नहा धो ले जा, रोटी पानी खा के न सो जा थोड़ी बार, 1-2 घंटे दिमाग ठीक हो जाएगा। माँ, चार आदमी तो आपां सां घर में, किस ते तो न्यारे हुआं और क्यूकर तो रवां? फिर बेटी के करां, इब ना ए मानना तो पां पकड़ी के मान जाएंगे ये। घणी ए कोशिश करी थी, बंधी बुहारी बरगी रीस हो सके, बंधी बुहारी सारा कूड़ा काढ दे 10 घरां का, और सीख सीख खिंडा पाछे नाश हो जा घरां का, सड़ जावे ढूंढ। इलाज तो कोनी, के चारा चाले बेटा। तो माँ, मैं पीसे का इंतजाम करके उन्हें दूं, मजदूरां ने तो, हैं? करना पड़ेगा बेटा, किमे 2-2.5 हजार रुपये मेरी पिलसण मिल जाएगी, वो दे दूंगी, और के करां, आपां दुख पा लेंगे। चलो, मैं ठा ल्याऊंगा किसे पे। ठाणे पड़ेंगे, ये तो दें कोनी। और बाकी भाई ने समझाइयो एक बार, ठंडा दिमाग हो जाए ना, न्यारा होने का नाम नहीं लेवे, ठीक है? तेवर बदल लिया है भाई का तो भाई। फिर भी एक बार बात करियो माँ। ले करूंगी। नू कह दी पीसे का इंतजाम आप कर देगा वो, बस। ठीक, ठीक। न्यारा नहीं हो। ठीक सै, देख, एक इसकी भावना सै, न्यारा ना हो, न्यारा ना हो। कपड़े तो पहर जाओ। बस पहर लिए कपड़े। हैं, अर एक वो सै, वो बोलण ही नहीं देंदा किसे नै भी, ना वा बहू बोलण देंदी। वो तो सरकारी घोड़े पर चढ़ लिए दोनों, उन्नै कोई जरूरत कोनी माँ की ना छोटा भाई की, बहू की ना छोटा भाई की ना, किसे तै प्रेम कोनी, बस पीसा चाहिए। ठीक सै बेटी, कर ले काम।